संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, मोर साथ में तीन बड़का यूट्यूबर हे, जेन मन ह छत्तीसगढ़ के हर जगह ला एक्सप्लोर करथे, दिखाए कोशिश करथे और बड़ा सुग्घर सुग्घर बात बताथे घलो। तो यूट्यूब के माध्यम से बताथे, लेकिन यूट्यूब एसोसिएशन यहाँ अभी छत्तीसगढ़ में एको ठो बने नहीं रहिसे, तो पहली बार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन के गठन होए हे आज। और हमर साथ में हे ब्रजराज रजक भाई हे, दीपक भैया हे और कौशल गोस्वामी जी हे। तो तीनों झन से आज चर्चा करबो और जाने के कोशिश करबो ये संगठन के बनाए के उद्देश्य का हे और यूट्यूबर मन ला कतका कुछ फायदा होही। तो सबले पहली ब्रजराज भाई से जानने की कोशिश करबो। बहुत बहुत धन्यवाद नरेश भैया, जो आप मन ह अपन यूट्यूब के माध्यम से बताए के प्रयास करत हा। जी। और आपके जम्मो दर्शक ला मैं जोहार करत हूँ, नमस्कार करत हूँ, प्रणाम करत हूँ। जी। और मैं बताना चाहत हूँ आप सभी जन ला कि हमर छत्तीसगढ़ म राज्य स्तर म जी। यूट्यूबर एसोसिएशन के गठन होइस हे। जी। गठन के उद्देश्य यही है कि हमन ला छोटे बड़े नए पुराना सब क्रिएटर ला सोशल मीडिया में जितना भी काम करथे ओला एक साथ लेके चलना है। जी। ओकर सुख दुख के साथ ही एक संगठन, यूनियन जी, जेला बोले जाथे। आजकल तो आप मन ला पता होही कि मजदूर के भी यूनियन होथे। जी, तो सोशल मीडिया के स्तर में भी एक संगठन होना जरूरी है, जेकर लिए आज रायपुर म गठन होइस हे, जी। जेमा अभी दीपक भैया ला अध्यक्ष बनाए गइस हे। जी। और सबसे अनुभवी व्यक्ति भी है, छत्तीसगढ़ स्तर में काफी पहली के काम करत हे। जी। एला देखते हुए हम ओला अध्यक्ष बनाए हन। जी, और जी। भविष्य में पूरा जी। सबला साथ लेके चलही, जी। क्योंकि जो यूट्यूब में स्टार्ट करथे, ओमन ला बहुत कुछ दिक्कत के सामना करे पड़थे। बिल्कुल। हम खुद करे हन, जब ये शुरुआत करे हन तब, जी। चाहे क्लेम के हो, चाहे स्ट्राइक के हो, बहुत कुछ कम्युनिटी गाइडलाइन होथे यूट्यूब के बारे में, जेला हमला पता नहीं रहे। जी, जी। तो मैं चाहते जो नया एमा आवत हे, प्लेटफॉर्म में कदम रखत हे, जी। ओ मन ला वो दिक्कत के सामना करे ला मत पड़े। जी। तो मोला बहुत खुशी है और एखर सपना देखे रहिसे कौशल भैया, बार बार मोला बोला वो ह जी। कि भाई के छोड़ हटा, मोर हिम्मत हार जात रहे। जी, जी। जब ले हम 2019 के चर्चा चल रही, इसके एसोसिएशन के गठन होवय जी। और आज वो सफल होय, जेखर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। छत्तीसगढ़ के सब यूट्यूबर मन ला धन्यवाद देना चाहता हूँ कि आप मन ले बहुत बड़े खुशखबरी है, आप आगे चल के आप मन ला बहुत बड़े फायदा होने वाला है, लाभ मिलने वाला है और आप सबके सुख दुख में हम साथ खड़े रहिबो, यही मोर सलाह है। बिल्कुल, संगठन बने से बहुत कुछ फायदा होने वाला है। एक यूनिटी के साथ में पूरा छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन दिखी और बूता काम ला सब एक साथ करे के कोशिश करी। जतका झन जुड़े नहीं है, ओखर मन से मैं अनुरोध करूँ कि डिस्क्रिप्शन बॉक्स में मैं लिंक दे दे हूँ, आप मन यहाँ से भी जुड़ सकत हो और कुछ नॉमिनल अभी शुल्क रखे गए हे, बाद में ओला बढ़ा दे जाही। तो हमर दीपक भैया है, जेन ला अध्यक्ष चुने गए, तो ओला सबले पहले तो हमन तो हमर सीजी नरेश परिवार के तरफ से और सावधान छत्तीसगढ़ के तरफ से बहुत बहुत बधाई देवत हन। तो दीपक भैया, आप मन के भी स्वागत है, और ब्रज भाई, आप मन के भी स्वागत है, कौशल भैया, आप मन के भी स्वागत है। धन्यवाद। हाँ, जी, बताओ। धन्यवाद। हमर मेन उद्देश्य है कि जितना भी छत्तीसगढ़ के यूट्यूबर है, उमन ला एक संगठन के रूप में हमन ला रखना है। और ये सिर्फ यूट्यूबर एसोसिएशन हेबे है, बट यूट्यूब के अलावा भी जितना भी प्लेटफॉर्म हेबे, जी। जैसे कि इंस्टाग्राम है, फेसबुक है, ट्विटर है, जी। और भी अलग जो भी प्लेटफॉर्म है, तो सब ला एक संगठित होके रखना है। काहे कि कई बार ऐसे होथे कि जितना भी जो क्रिएटर रहिथे ना, उमन ह अपन बात ला आगे तक नहीं पहुंचा पाए। कई बार ऐसे रहिथे कि कोई इंडिविजुअल जो है ना, वो गवर्नमेंट तक जाथे या कोई ऐसे जगह पे हमन ला बात रखना है, तो वो बात जो है रख नहीं पान। बट एक संगठन ला जब जो है वहाँ पे जाथे, तो वो बात ला सुने जाथे। काहे कि एक संगठन रहिथे, ओमा हजारों आदमी जो है ओमा जुड़े रहिथे, तो बात के अलग प्रभाव रहिथे। तो ये एकर कल्पना जो है बहुत पहली से रखे रहेन, करे रहेन, बट अभी वो साकार रूप आज मतलब होत हे। आज हमन रजिस्ट्रेशन करवाए हन, कौशल भाई के ही एकर परिकल्पना रहिस हे एकर पूरा। और जैसे बताइस हे 2019 में, तो ये हमन वो टाइम भी ब्रज भाई, मैं और कौशल भाई ही जो है भाई के घर में बैठ के एकर योजना बनात रहेन कि ये कैसे ग्रुप बनाथन और ये चीज ला जो है हमन आगे बढ़ाथन कहे। ये 2019 के बात है। तो ओकर बाद हमन फिर यही जो है अभी जैसे अब जैसे जैसे ये बढ़त रहिस हे, तो कहीं ना कहीं कमी रहिस हे, तो ओला आज जो है करेन। और हमर ये है कि आने वाले टाइम पर जितना भी यूट्यूबर मन हेबे, जितना भी सोशल मीडिया में एक्टिव है, वो मन एक संगठित होके रहे। कोई भी काम हेबे, वो हमन एक साथ करन, गवर्नमेंट की योजना है वो साथ में करन, मोनेटाइजेशन जो है वो जैसे वो सब चीज़ हेबे, तो वो भी अलग-अलग तरीका से मोनेटाइज होथे, तो ओखर भी लाभ जो है हमन ला, जो बड़े यूट्यूबर मन ला मिलथे, वो छोटे यूट्यूबर मन ला भी मिले, ये हम चाहत हन। और आने वाले टाइम में बहुत सारा वर्कशॉप भी कराएंगे, एजुकेट भी करेंगे। तो बस यही उद्देश्य से जो है हमन ये गठन करे हैं। संगठन के मेन उद्देश्य, जैसे कि दीपक भी बतात हे, ब्रज भी अभी बताइस हवय कि जो अनजान हे, नया हे, अभी नवा आथे, कुछ वो मतलब टेक्निकल प्रॉब्लम हो जाथे, कैसे मोनेटाइज करना है, कैसे चैनल चलाना है, कैसे थंबनेल बनाना है, ये सारा चीज़ ला भी बीच-बीच में वर्कशॉप के माध्यम से या फिर मीटअप के माध्यम से सब चीज़ ला बताया जाही, समझाया जाही। साथे साथ अगर कोनो ला परेशानी दिक्कत होत हे, तो वो मन ला भी कुछ अपन तरफ से हेल्प रही। और का का हेल्प रही, वो संगठन में जुड़े के बाद में आप ला पूरा जानकारी मिलही। आप मन संगठन से जुड़ो। तो कौशल भैया से हमन जाने के कोशिश करबो कि सबले पहली जब सोचिस, एकर बारे में चर्चा करिस और कतका कुछ फायदा होने वाला है संगठन के, तो वो चीज जाने के कोशिश करबो। सबले पहले तो आपके स्वागत है। एकदम दिल से धन्यवाद नरेश भाई और आप मन के जो यूट्यूब परिवार है। दरअसल में एकर कहानी 2019, हमर दीपक भाई, अमरेश भाई बता चुके हैं। कहानी हमन 2019 से चालू कर रहे हैं और आज वर्तमान समय में जतना आप मन के दर्शक देखत हैं, कहीं ना कहीं ओमन भी यूट्यूब या सोशल मीडिया प्लेटफॉर्म से जुड़े हुए हैं और ओमन इंटरेस्टेड हैं, ये फील्ड में आना चाहत हैं। आज वर्तमान समय में छत्तीसगढ़ के बात करबो तो लगभग, मोर अनुमान है, एग्जैक्ट आंकड़ा तो नहीं बता सकूं, लगभग 5000 से अधिक यूट्यूबर हो सकत हैं। कोई छोटे हैं, मतलब छोटे बड़े की बात नहीं, कोई नया है, कोई पुराना है, काकरो सब्सक्राइबर 1, 2, 5 है, काकरो लाखों मिलियन में है। तो एक ऐसे प्लेटफॉर्म क्रिएट हो चुके हैं जो रोजगार के एक बहुत बड़े साधन है। और वर्तमान समय में देखबो तो हमर जो देश है, ओमा यूनियन एकता के बहुत ज़्यादा महत्व है। छोटे छोटे मतलब मजदूर संघ, कर्मचारी संघ, एडवोकेट मन के संघ, हर व्यक्ति के संघ और यूनियन बन रखे। तो जब हम 5000 के आसपास के तादाद में यूट्यूबर मन हन, सोशल मीडिया प्लेटफॉर्म में अगर सब प्लेटफॉर्म ला जोड़ दिया, तब तो लाखों के तादाद में हमर छत्तीसगढ़ में है। तो जब हमर अतना बड़े तादाद में फील्ड में रह करके काम करत हन, पैसा कमात हन या फिर नाम कमात हन, तो एकर एक यूनियन बनना चाहिए, एक ऐसा यूनियन जोमा हमन एक दूसरे के मदद कर सकन। सरकार के कई सारी योजना है जोला हमन ओकर लाभ ले सकन, या सरकार से बैठ करके बात कर सकन, या हमर जो यूट्यूबर भाई बंधु हैं या जो अलग सोशल मीडिया प्लेटफॉर्म में काम करते हैं, ओमन के जो समस्या है, ब्रज भाई बताइस कि नया नया यूट्यूब में आइस ब्रज भाई, हमन भी सब कोई, तो हमन नहीं जानत रहेन कि मोनेटाइज कैसे होथे, कॉपीराइट स्ट्राइक का होथे, का का दिक्कत है। तो अभी जो वर्तमान समय में जो नए यूट्यूबर या जो नया व्यक्ति ये फील्ड में आथे, तो ओला हमन वर्कशॉप के माध्यम से जानकारी देबो। तो ये सारा चीज ला सोच करके हमन एक यूनियन के गठन करेन, एक ऐसा यूनियन जोमा एक दूसरे के मदद करबो, एक दूसरे ले जानकारी देबो और मिल करके आगे बढ़बो। यूट्यूब में हमेशा से अपन, कई बार जैसे इंटरव्यू वगैरह होथे या फिर कहीं मोला स्पीच देना रहथे, तो मैं बताता हूँ, आप मन ला भी जानकारी देता हूँ, जितना हमर सीजी नरेश के परिवार है, यूट्यूब परिवार, कि यूट्यूब एक ऐसे समुद्र है, पैसा के समुद्र बोलो, नाम के समुद्र बोलो, फेम के समुद्र बोलो, जहां से अगर मैं वर्तमान समय में एक लोटा पानी उठात हूँ, मैं एक लोटा पानी उठात हूँ और दीपक भाई शायद डेढ़ लोटा उठात होही और हमर ब्रज भाई सवा लोटा उठात होही, ऐसे एकर अनुमान लगाथन। तो इतना बड़े समुद्र के एक एक लोटा निकालत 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 ना मोर जन्म खत्म हो जाही, लेकिन यहाँ के पैसा और यहाँ के जो नाम फेम है वो खत्म नहीं होय। तो मैं सब झन ला आग्रह करता हूँ, अगर आप मन यूट्यूबर हा, हमर छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन से जुड़ा, एमा जुड़े के एकदम नॉमिनल शुल्क अभी वर्तमान समय में 300 है, बाद में एला बढ़ा करके 1000 रख दिया जाही। 300 एकर बर रखा गया है, काबर कि अभी जो आज हम रजिस्ट्रेशन करवाए हैं तो ओमा लगभग 5-8 हजार, 10 हजार खर्च हो गए। हमन आगे जाके वर्कशॉप कराबो, बड़े बड़े जो डिजिटल क्रिएटर हैं, डिजिटल जो मतलब जानकारी रखते हैं, आईएसओ, एसईओ वगैरह, सर्च इंजन ऑप्टिमाइजेशन और तरह तरह के टेक्निकल चीजें हैं, ओमन ला बुलवाबो देश से, पूरा देश के अलग अलग कोना से, और ओकर वर्कशॉप लगवाबो, जानकारी देबो कि how to grow your YouTube channel, कैसे आप अर्न करें और कौन कौन सा माध्यम होथे। कुछ व्यक्ति ला पता है कि यूट्यूब गूगल एडसेंस के माध्यम से पैसा देथे, लेकिन सिर्फ यही एक माध्यम नहीं है। हमर दीपक भाई जी बता सकत हैं ये चीज ला कि जैसे हमन जो सोचथन ना कि यूट्यूब एडसेंस से जो अर्निंग आथे ना, वो मात्र हमर कुल अर्निंग के 10% है। एकर अलावा जैसे कोलैबोरेट करत हन या ब्रांड डील करत हन, स्पॉन्सरशिप लेथन, तो एमन से अच्छा खासा अर्निंग हो जाथे। महीना के 30, 40, 50 हजार, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, बताए ना, पैसा का समुद्र है। आपके अंदर जितना क्षमता है, अगर आप चाहो तो करोड़ों रुपया महीने कमा सकत हो ये यूट्यूब में, और कमात भी हैं आदमी मन। तो यही सब चीज ला सोच करके एसोसिएशन के गठन करे हन। और एसोसिएशन के माध्यम से हमन एक ऐसे निर्माण करत हन, आगे जाके भविष्य के जो हमर जितना भी साथी मन रही, ओमन पे एक बहुत शानदार प्लेटफॉर्म हमन बना के रखना चाहत हन और एकता के साथ आगे काम करने वाला हन। बस, बस। तो संगवारी हो, देखे हो आप मन ह, ब्रज भाई और दीपक भैया और कौशल भैया पूरा अच्छा से विस्तार से आप मन ला बता दे हे। और ये जो एसोसिएशन के एक यूट्यूब ग्रुप भी बने हे, सॉरी, यूट्यूब बोलता हूँ, व्हाट्सएप में ग्रुप भी बने हे। तो आप मन अगर व्हाट्सएप से जुड़ना चाहत हो तो ओकर लिंक ला भी मैं दे देता हूँ, व्हाट्सएप ग्रुप से जुड़ जाहू। लेकिन ओकर साथ साथ आप ला रजिस्ट्रेशन मैं बताऊँ ना, रजिस्ट्रेशन कराना जरूरी है, काबर के संगठन से जुड़हू तभे आप ला फायदा है। और जाते जाते हमन जानना चाहबो कि ये संगठन जो बने हे, तेमे पदाधिकारी कौन कौन नियुक्त होए, का कुछ होए, हमन दीपक भैया ल तो जानत हन, बाकी बताही आप मन। आप सब जन ला जान के बहुत खुशी होही कि हमर अनुभवी व्यक्ति दीपक भैया ला छत्तीसगढ़ स्तर में बहुत पहले से काम करत है। जी। अभी ओला हमन अध्यक्ष पद के लिए चुने हन। जी। और कोषाध्यक्ष के लिए मैं चुने गए हूँ, काहे कि मैं सोशल वर्क चलते रहिथे। जी। आप मन ला बताना चाहत हूँ, बीच में एक बात रखना चाहत हूँ कि हमन ह शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, पर्यटन स्थल, साफ सफाई, ऐसे बहुत से क्षेत्र में काम करने वाला है। जी। जरूरी नहीं कि हमन एसोसिएशन बना के हमन पैसा कमाए या फिर लोगों की मदद करे, दूसरे के काम आए। बहुत से क्षेत्र में काम करने वाला है, निस्वार्थ काम भी करने वाला है, अभियान भी चलाने वाला हन, और हो सके तो ये माध्यम से हमन हजारों यूट्यूबर भी बनाने वाला हन। जी। तो अगर ओखर अंदर टैलेंट है तो एक बहुत ही अच्छा प्लेटफॉर्म है, अपन अंदर आके अपन कला ला दिखा सकत है। और अभी सचिव पद के लिए हमर कौशल भैया है, जी। मुख्य पद हमन ह करे हन, बाकी हमर कार्यान्वित सदस्य कहे जाता करीबन 10 आदमी हवय, और ये अभी राज्य स्तर में हवय, और धीरे धीरे ला हमन जिला स्तर में भी घोषित करबो, जिला स्तर में भी पदाधिकारी बनही, जी। और गांव दूर दूर जंगल अंदरूनी इलाका हर क्षेत्र से जो टैलेंट है उभर के सामने आही, और हमर पूरा प्रयास रही यूट्यूबर के माध्यम से एक मंच दिए जाही। जी। काहे कि हमन खुद निराश हो जब हम इतना मेहनत करतन, हमला गवर्नमेंट के द्वारा भी आज तक कोई मंच नहीं मिले, कोई सम्मान नहीं मिले, कोई क्रेडिट नहीं मिले, जी, जी। तो हमन खुद अपन मंच तैयार करबो और हमन खुद वो सब जो हवय उत्कृष्ट कार्य करत है, चाहे वो ह शिक्षा के क्षेत्र में हो, चाहे वो ह कैमरा क्वालिटी के क्षेत्र में हो, चाहे सब्सक्राइबर बेंच में हो, चाहे फोटोग्राफर के क्षेत्र में हो, कोई भी क्षेत्र में अच्छा करत है, ओला हमन ह मंच देबो, मंच देबो हमन ह। तो संगवारी हो, ये रहिस हे छत्तीसगढ़ एसोसिएशन से बारे में चर्चा विस्तार से। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू। और आप मन अगर जुड़ना चाहते हो तो बिल्कुल डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक हवय, वहाँ से डायरेक्ट जुड़ सकत हो, रजिस्ट्रेशन करा सकत हो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सबो झन ला एक बार फिर से बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।